गा, असली अउ नकली। वो नकली पार्वती होही रावण, तोला दे दिस होही ते किहिस अउ चुप मिटका दिस गा। रावण के 10 ठन मुड़ी रहते घूमत हे, दिमाग काम नइ करिस। आखिरी म रावण कथे, त असली अउ नकली पार्वती म का अंतर हे किहिस गा? असली अउ नकली पार्वती म का अंतर हे महाराज? अइसे कहिस नहीं। तब तो नारद कथे, हाँ, अब गेर में उतर गे अजरा किहिस। वो तो गेर में उतारत हे। अउ कहाँ के नकली पार्वती गा, एके झन तो हे। त ए नारद का कहि दिस, ओह नकली पार्वती होही। त असली अउ नकली पार्वती म का अंतर हे तेला बता। तब तो कथे, कहे लग गे। हाँ, नारद कथे, असली पार्वती होही ना रावण, त जे कमरा म बइठे होही ते कमरा कहर कहर महर महर महकत होही। हाँ, अउ नकली होही त नाक दे नइ जाय, भक ले बस्सात होही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे, अब देख लेथों ददा किहिस गा, पार्वती सुंदरी सही, ये महकत रहूं त मोला लेग जही दई, अतका दुर्गंध भर दिस उहाँ। पार्वती बइठे हे, खोलिस कपाट ला, टें कहि कइसे। जइसे खोलिस हे भक ले बस्साइस गा। रावण कथे, चल, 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 बस्सावना, तोला लेगहूं त उहाँ मंदोदरी गारी दे डारही, चल। अइसे कहि पार्वती समय बन गे, सट ले उतरिस अउ भतका डहर रेंग दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती, हाँ, नारद जी, रावण पाँव परत हे नारद जी ल, अच्छा करे महाराज, बता देते, अइ बस्सावना लेगते त उहाँ लंका के मन गारी देतिन। भले भूची दक्षिणा ठगिस ते ठगिस, ये महल ल पाएंव, अइसे कहिके महल ल धरिस अउ चले लग गे लंकापति रावण। उही सोन के महल पार्वती अपन बर बनवाय रिहिस हे, तेला रावण ह कथा पढ़ के लंका लेग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती भतका म पार्वती रोए लग गे, नारद ल पोटार के, नारद, मैं शंकर जी बिना कइसे रहूं नारद, ओकर बिना मोर जीवन नइ बीते लाला, मैं का करों भोला। हाँ, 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 कहे, त माता मन रोथे नहीं, तहू रो डार। ओमन तो हाथ जोड़ जोड़ के रोथे गा। हे नहीं, गा गा के रोही, ते नी रोही, रो डार। त तेकरे से छोकरा मन भागथे ओकर ले। ते झन रोत रह कहे। अउ जादा जौन ले रोही गा गा के नहीं, तहू रो डार। वो माता मन उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद के घलो आंख में आंसू आगे, माँ, ते फिकर मत कर, शिव जी सन मैं मिलहूं। संत हम मिलाय काम करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते फिकर झन कर वो, मैं मिला दूं तुमन ला। चल के आघू आघू नारद, पाछू पाछू पार्वती, कैलाश पर्वत पर चले लग गे दोनों झन। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। दुर्गा मैया की जय। एती ल देखो, एती ल। से करत हे। खाली अवई जे कामे खोही ओमन। उहाँ जात ले देखथे, माता मन के बड़ विचित्र हे, देखही नहीं त ऊपर नीचे ले से। अउ दू चार घांव रेंग दिही नहीं त ओला बखानथे। कइसे? माईलोगन ला देख के माईलोगन मोहाथे। कोनो प्रतियोगिता म देखे हे, बल्कि अउ दुश्मनी हो जाही। कोनो एको झन बने पहिर के रेंग दिही, मिट, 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 मिट करत दुखाही। कइसे? त ऊपर नीचे ल देखे के आदत रथे माता मन, कइसे देखही? अउ ओकर जात ले देखही अइसे। फेर कोन जनी काम मिलथे भई, अब तुमन हावो तइसने वहू हे। त ओइसे देखत हे। ओकर जात ले देखे नहीं, ओमन देखे हो नहीं। कथा म ध्यान राहय त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद अउ पार्वती दोनों कैलाश पर्वत जात हे, शिव जी बइठे हे, शिव जी माला जाप करत हे, अइसने माला। हमरो गुरु जी देहे बेटा राम राम जपबे कही, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे। शिव जी माला जाप करत हे। अब एती नारद अउ पार्वती दोनों पहुंचे लग। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी। रखना आज सहाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हर महादेव। शिव जी आंखी मूंदे हे, खुश रहो नारद, आव, आव, आव। अइसे किहिस गा। नारद खुद दिस, पार्वती ल कथे डंडा सरन गिर ओकरे करा। डंडा सरन गिर गे शिव जी करा। शिव जी हाथ उठाए, खुश रहो, मनोकामना पूर्ण हो कथे। आंखी ल तो उघार, आंख मुंदा मुंदे चरथा किहिस। आंखी ल उघार के देखथे तरी म पार्वती। ये कोन ए कथे, कोनो होय ते आशीर्वाद दे, तोर मनोकामना पूर्ण हो कहिके। अब एकर मनोकामना हे महाराज, तोर संग जीवन बिताए के। उठ वो दई किहिस। उठिस पार्वती, या, तोला त मैं दक्षिणा हाथे दे रहे, वो दक्षिणा वाला एला छोड़ दिस, अउ फेर आगे तोर करा। अउ ते वरदान दे हस महाराज, तोर मनोकामना पूर्ण हो कहिके। तब पार्वती माता के मनोकामना हे तोर संग जीवन बिताए के। कहे लग गे, पार्वती हाथ जोड़ लिस, प्रभु, मोला अब कहीं नहीं चाहिए, ते बर रुख के खाल्हे म राखबे त मैं उंहचे रहूं, मोला घर कुरिया नहीं चाहिए। एक घांव घर कुरिया केहेन ते भुर्ची दक्षिणा के पुरतन हो गे रहेन दई। कइसे? अब ते बर रुख के खाल्हे म राखबे त हूं, खोर्रा म राखबे तब रहूं, ते जइसे राखत हस, तइसने मैं जीवन बिताहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, त गा, ते जइसे राखबे प्रभु, उसने रहूं। ए, तब बड़े घर के बेटी गरीब घर जात हे, गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताओ। कइसे? पार्वती असन ल सजा भोगे लाग गे, अपन हिसाब से थोरे जीबे ते हा। ते गे हे त ओ घर के लक्ष्मी आ, अउ जइसे पति चलात तइसने जीवन बिताना हे, हे नी? खंडहर ल तोला महल बनाना हे। कइसे? महल ल खंडहर नी बनाना हे। आजकल तो सब फैशने म मर गे, सब गड़बड़ हो गे। ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बर बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बर कही। अब आजकल हर चीज के फरमाइश हे। हव, सेंटेड तेल चाहिए, सेंटेड साबुन चाहिए, क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट छीती त घर ले निकलही वो। वो नींदे ल जही त सेंट छीत के जाथे। वो सेंट छीते हे ते नींदही, काला बदौरी जानही वो। दुखही हे। कइसे? हमन धरती के सेवा करइया अन, किसान बर किसनहा, हे नी, पढ़इया बर पढ़इया, पढ़इया पढ़इया सब हो गे, कोनो काम करना हमन पसंदे नी करबो, त ये चल सकथे दुनिया? कइसे? उही से अन्न उपजत हे, त दुनिया जियत हे। अउ सबले बड़े देवता त उही हरे अन्न। कइसे? खाना चीनी रही ते काला जीबे, कतका पढ़े ते तो निकल जाही। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे भैया, कोनो ल नौकरी करना जरूरी हे, कोनो ल किसानी करना जरूरी हे, हे नी? सब अलग-अलग महत्व हे। पहिली तो खेती ला हम महत्व दे, नौकरी निम्न रहिस हे, नौकरी नी करन भैया, हमला खेती करना हे। हव, अब धीरे-धीरे देखबे फेर खेती म ही। हव, अब तो अतका परसेंट बढ़ जात हे, हे नी? ओमे कंपटीशन लेना मुश्किल हे, अलवा जलवा पढ़ाई डारे लोग लइका गरीब आदमी हा, हे नी? त घूस चाहिए, कहाँ 10 लाख पाबे ते? 100 रुपया कमइया पाबे? अउ कोनो डाहर पइसा कोनो दे दे, त खाक मिटका दियो। आजकल कई झन मन ददा मन उसने भोगत हे, कई झन लइका मन डिग्री धर के घर में बइठे हे, एमए बीए करे हे, छेरी चरात हे बिचारा, कइसे करी? शरीर फिटनेस हे, तेला नौकरी नी मिले, अउ जे लीडिंग लाड़ंग करत हे, तेहा, ओहा नगर सैनिक बने। अभी रात के ते जाबे न, जालबांधा डहर जा, नी तो ये डहर राजनांदगांव डहर जा, वो पैंट ह बरोबर कनिहा म नी माढ़े, तेहा ड्यूटी करत हे। वो चोरहा मन ही रापट में दिही नी, ले जा भाई, मैं कहीं नहीं करूं, कही वो। तेह देश के रक्षा करही गा, त काबर बने हे वो? पइसा दे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो नेता के बेटा हे, कइसे? हव, कोनो चमचा के बेटा हे, कोनो पीए के, त उसने उसने मन लगे हे। अउ सही डिग्री वाला ह ते गरीब के लइका झलोक बने हे, पढ़े, बने सैनिक बने के लइक हे, बने पुलिस बने के लइक हे, हे नी? ते मन ल नी मिलत हे, काबर? तोर कर पइसा नइ हे ना, न पहुंच नइ हे, न काकरो चमचागिरी नी करत हे। आजकल सिफारिश करबे, काकरो पांव धोबे, तब तोर काम बनही। कइसे राजनीति हो गे। अब आजकल हमर राजनीति मरत हे। हाँ, शिक्षा आगे बढ़त हे, अइसे होत हे, कहीं नहीं बढ़त हे। आठवीं तक गरवा बइला संग ढकेलत हे। आठवीं के लइका ल ते पूछ न गा, 10 के पहाड़ा नहीं जाने। आठवीं पास हो गे, नौवीं में जाके भोकवा गे, फेल हो गे, मैं नहीं पढ़ूंगा कथे, हाँ, छेरी चरा। त गा। हे नी? ए बात हो गे हे, त माता पिता ल सजग होना पड़ही। जे लइका ल अपन सही शिक्षा देना हे, घर में झलोक ध्यान दे ओकर ऊपर, खाली मोबाइल में नहीं। हव, कई झन तो कोरोना में तर गे, कोरोना में सब फर्स्ट डिवीजन में पास होए, काबर? बीमारी के सेती। देख देख के लिखिन, डायरी ल उतार दिन, भेज दिन, अउ कोरोना काल के पास होही नहीं, एक झन ल नौकरी मिलही, कबे मैं बता दूं। वो तो सब बीमारी के सेती पास कर दिन, फेल हो गे हे ते, भोरहा मत रह ते। त अइसे स्थिति हमर मन के, हमन कहत हन अच्छा चलात हे अइसे, वो महतारी वंदना पास करत हे में चुपे झन रहे रहा। 1000 ल पाके अपन जीवन ल खराब करत हन। कोनो होय लालचे तो हे। कइसे? फोकट के चीज हमन ल मिलही ते पुरही जी, मेहनत के कमात हन ते हमन ल नी पुरत हे, त फोकट के चीज आही ते पुरही का? त आजकल हमन बेईमानी खा खा के टकराहा होत हन। ई सब बात हे। ओ, पइसा छूट होही कहि तहन ओला वोट दे देन। असल में खाए हन का हमन, त तोला वापस करे बर का शरम हे? खाए बोजे थन हमन, उठा करजा। कोनो व्यापारी के उठाबे तेला देबे नहीं, त सरकार से उठाए, त वो पइसा ल पटाए में हमन ल का शरम हे? त नहीं, छूट होही, एला दे, ओ पइसा दे, दे। हाँ, अभी महतारी वंदना अतका जमा होगा कि तहन ओला दे दे, उसने चलही, अउ उहीच में स्थिति खराब हे, वो तो पइसा खवा के जीते, तोर का उद्धार करही? न ते बोले नहीं सकत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मनोभाव ल हमन अपने मन दुर्बल बना डारत हन, एकरे सेती जीवन में कष्ट आथे भइया। हमर लइका मन के भविष्य नहीं हे। जे नेतागिरी करत हे, जिही बड़े आदमी हे, ओकरे भविष्य ल बनाही। हमन ह खाली नांगर जोतत बनबो। काबर? हमन वोट देवइया हन, पइसा नीचे अपनी में। सही सरकार नहीं बना सकन, अउ सही सरकार नहीं बनही तब भविष्य उजागर होही। वो तो हमर महतारी वंदना हे नहीं, अउ करजा छुटई मर जात हन। जा, छूट होही रे, दे दे उही ला। मार, छूट नहीं हो तो लोग लइका के भविष्य बिगड़त हे, बोरा मत रख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकरे सेती मोला काकरो प्रचार प्रचार में नहीं बलाए। कइसे? कई झन फोन करही, "एमे एकर में बोल देते गा," कथे, "मैं भगवाने के प्रचार में नहीं सकत हूँ, जरा मैं इनसे काला प्रचार करूँ।" कइसे? हम देंगे तो इनको देंगे, तुम्हारा क्या, हम तुमको बता देंगे क्या? हमारा मन देबो देबो नहीं, दोनों रिजेक्ट कर देबो। जा, हमार मन नहीं है तब कइसे कर? कइसे? आजकल हमन उसने भुलात हन, समझो ये बात ला, भले कड़वा लागही, 1000 दे तेला कइसे नहीं देबे, कहीं भले अभी लागत होही तुमन ला, लेकिन पाछू पता लगही। चाउर दे दे के आदमी ल कोढ़िया बना दिस, चाउर ला बेच के आदमी शराबी बन गे। घर में चाउर हे, काला कमाय ल जाही पति ह, हे नी? ते नहाय ल जाबे तहन 2 किलो ल बेचही, ओमन पी। कोढ़िया होगे, हे नी? कई झन माता मन ला सजा होगे हे, लोग लइका ला, घर वाला ला बहुत ठेंसत हे, वहू ल बोजत हे। पोसत हे बिचारी, का करही? कई झन रोवत हे, ये कहाँ कहाँ सरकार ह चाउर दे दिस या, नी देत रही ते बने कमात रही। ये त आजकल सब ये हलाल बनाए तो ये का हे, कई महीना फ्री में चावल देत हे, अब फोकट के खाए ते मरत हे, फोकट के पाए मरत ले खाए, वो असर नी होय ओकर। कहाँ के कमाबे मेहनत तब जानबे ओकर महत्व ला, फोकट के मिलही तेकर का महत्व हे बताओ। ये सब बात हे, तो अच्छा चीज के ग्रहण करो भइया, अच्छा चीज ला खाबो, अपन मेहनत के खाबो तब असर होही। दूसरा के बेईमानी करके खाबो कहीं चीज ला, तब वो असर थोरे होही। ये बड़ी अच्छी बात कही आप। ओमे आदमी के मन दुर्बल हो जाथे, शरीर दुर्बल होही, मन खराब होही, अउ आदमी के नियत खराब होही। बस अतकी बात हे, लालच बढ़ही, पैर पर साल कहीं कहू लालच दिही तहन फेर ओला देबो, त उहीच गति चलही, सरकार सुधरे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निर्भय नहीं होबे तब तक कोई चीज के विकास थोरे होही गा। गर्त म जाते जात हन, भले 1 रुपया म चाउर देथे, लेकिन महंगाई बढ़त हे, हे नी? प्याज के किलो, टमाटर के किलो 200, हमर बबा नहीं जाने रहेन हमन उसने। त कई झन तो टमाटर खाना बंद कर दिन, लहसुन खाना 700 किलो, जीरा मरबे, एती नहीं तो एती निकालत हे, मर। हमन ला देहे देत हे, कथे कहीं नहीं दे, दाल निकालियो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो ल समझ के काम करो, तब जीवन स्वच्छ रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती कहे लगे, पार्वती, मोर सन अगर जीवन बिताना हे ना, तो कोई चीज के तृष्णा मत कर। कइसे? गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर जात हे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताओ। तो सुमति रहना चाहिए पति अउ पत्नी में। अजी जहाँ सुमति, जहाँ सुमति, तहाँ संपत्ति। तहाँ संपत्ति धना। तहाँ कुमति, तहाँ कुमति, विपत्ति निधान। तहाँ विपत्ति निधान। तहाँ कुमति, विपत्ति निधान। तहाँ विपत्ति निधान। राम नाम गाना भवसागर तर जाना। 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 जिंदगी के नैया पार कर जाना। जिंदगी के नैया पार कर जाना। शिव जी। हाँ, सुमति म जीवन बिताए लग गे। जहाँ भी रहो, आनंद से सुख से जीवन बिताओ। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखेन कि घर में सुख से जीवन बिताना है तो परिवार में सुमति होना जरूरी है। पार्वती कहि दिस, "मोला महल चाहिए।" आज का गति होगे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो घर में जो स्थिति है, उही स्थिति में जीवन बिताओ। ये सुमति रामायण में लिख दे हे तुलसी महाराज, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। जहाँ कुमति होगे, एक दूसरे के विरोध काम करे, तहाँ वो घर बर्बाद हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव से ये कथा ला आप मन के बीच में रखे रहेन। ताली बजा के भजन जोरदार, मन आनंद हो जाए। ताली बजा के भजन करना है। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। वाम अंग में जानकी माई।